तगैयो तगैयुर के वली हैं। ऑस्ट्रेलिया में 2021 की मरदमशुमारी के मुताबिक मुसलमानों की तादाद तकरीबन 8,13,392 है, यानी ऑस्ट्रेलिया की कुल आबादी का 3.2%। गोया यहाँ तादाद में ईसाइयों के बाद मुसलमान हैं। ऑस्ट्रेलियाई मुसलमानों की अक्सरियत सुन्नी है, जबकि अहले तशी भी बड़ी तादाद में वहाँ रह रहे हैं। मुसलमानों के कई छोटे छोटे फ़िरक़े भी हैं, जैसे आबादी और दरूज वगैरह। इस्लाम ऑस्ट्रेलिया में 1700 ईस्वी की दहाई से मौजूद है। मकासर ताजिर इंडोनेशिया से तिजारत के लिए यहाँ आया करते थे, तो उन्हें मुकामी लोगों ने वलीता का नाम दे दिया, जो अरबी जुमले अल्लाह ताला का तर्जुमा है। 20वीं सदी में भी अच्छे मुस्तकबिल की चाह में दीगर ममालिक से भी मुस्लिम एमिग्रेंट आने लगे। इबादी और दरूज शाम, लबनान और उसके अतराफ से यहाँ आए और अब वो यहाँ के मुकामी बाशिंदों में शुमार होने लगे हैं। सूफी मसलक के मुसलमानों की भी अच्छी खासी तादाद यहाँ मौजूद है। शियाने अली के मरकज़ भी फ़आल हैं, जिसकी वजह से यहाँ मातम व मजलिस भी बड़े पैमाने पर मुनक़िद होती है। सिडनी में तकरीबन 5,000 शिया मुसलमानों ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के 89 की शहादत की याद में आशूरा के जुलूस में शिरकत की, जबकि अहले सुन्नत की मसाजिद इन इलाक़ों में है: न्यू साउथ वेल्स, ऑर्ट मॉस्करी, हेस्ट्री कोर्ट, सेंट्रल कोस्ट, सैन रेमो, गोस्फोर्ड मुसल्ला, जोबो साउथ जोबो मॉस्क। आपने ऑस्ट्रेलिया में ईद कैसे मनाई जाती है, इस बारे में अरसा दराज से ऑस्ट्रेलिया में मुकीम सैयद अमीन से सुनते हैं, लेकिन इससे पहले ये बताता चलूँ कि ऑस्ट्रेलिया में बकरीद कैसे मनाई जाती है। हम पाकिस्तान में रहने वाले ईद उल अज़हा में जहाँ चाहते हैं, ख्वाह वो गली हो या मरकज़ी सड़क, कुर्बानी के जानवर को कुर्बान कर देते हैं। लेकिन ऑस्ट्रेलिया में ऐसा नहीं है। वहाँ सड़क क्या, अपने घर के अंदर भी आप कुर्बानी नहीं कर सकते। अगर एक कतरा खून भी बाहर आ गया तो आप पुलिस स्टेशन में नज़र आएंगे। वहाँ या तो आप जानवर कसाब के हवाले कर दें, वो अपने इल्म के मुताबिक ज़िबह कर देगा और दूसरे दिन जाकर आप उससे गोश्त वसूल कर सकते हैं ताकि वो गोश्त फ्रोज़न कर सके। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम। मेरा नाम सैयद अमीन है और मैं अल्हम्दुलिल्लाह 18 साल से मेलबर्न ऑस्ट्रेलिया में मुकीम हूँ। तमाम अहले वतन में रहने वालों को हमारी तरफ से बहुत बहुत ईद मुबारक। ऑस्ट्रेलिया एक बहुत बड़ा बर-ए-आज़म है और यहाँ पर जो ज़्यादातर आबादी है वो समंदर के आसपास लोग बसे हुए हैं और यहाँ पर मुसलमानों की तादाद भी काफ़ी ज़्यादा है। लेबनीज़, टर्किश, पाकिस्तानी, इंडियन और डिफरेंट कम्युनिटीज़ यहाँ पर रहती है। तो यहाँ पर बहुत सारे लोगों के साथ ऐसा होता है कि स्टूडेंट और डिफरेंट माइग्रेशन वीज़ा पर वो यहाँ पर आते हैं, तो वो फिर हम आपस में ही जब दोस्तियाँ हो जाती हैं तो वो एक फैमिली टर्म्स बन जाते हैं। तो ईद और इस तरह के त्यौहार में ये होता है कि सुबह हम
نماز پڑھ کر اور پھر جو بھی آپ کے دوست احباب ہوتے ہیں ان کے گھر پر چلے جاتے ہیں. وہ مطلب آپ کے بچوں کے ان کے بچے آپ کے بچوں کے ساتھ دوستیاں ہو جاتی ہیں, تو وہ ایک چچا خالہ والے رشتے قائم ہو جاتے ہیں. تو اسی طرح ہم عید کا دن سیلیبریٹ کرتے ہیں. اور یہاں پر غیر مسلم ملک ہونے کی وجہ سے یہاں پر اس دن کے لیے کوئی چھٹی بھی نہیں ہوتی, تو پھر لوگ اپنی جاب کو اسی طرح ایڈجسٹ کرتے ہیں. اور آج عید کا دن ہے اور ہم اپنے میرے ایک دوست کے گھر پر آئے ہوئے ہیں اور ان کے ساتھ ہمارے ماشاءاللہ پچھلے 18-19 سال سے یہاں پر تعلقات ہیں. اس کے علاوہ ہم ایک ساتھ ہم آسٹریلیا آئے تھے اور اس سے پہلے ایک دوسرے کو جانتے ہیں. یہاں پر نماز عید جو ہے وہ مختلف سینٹرز وغیرہ میں, کمیونٹی سینٹرز میں ہوتی ہے, مساجد ہوتے ہیں, اور اسی طرح لوگ ڈفرینٹ جگہوں پر نماز عید کا انعقاد کرتے ہیں. کچھ جو ہے وہ پاکستانی مساجد ہیں, کچھ بوسنین ہیں, ترکش ہیں مساجد, اور کچھ لوگ یہ کرتے ہیں کہ کمیونٹی سینٹرز میں ایز اے کمیونٹی آرگنائز کرتے ہیں, تو وہاں پر بھی لوگ کافی تعداد میں شرکت کرتے ہیں. تو جس کے لیے کیونکہ ایک آسٹریلیا جو میلبرن ہے جہاں پر ہم رہتے ہیں, تو یہاں پر اپارٹمنٹس کا جو کانسیپٹ ہے وہ اتنا زیادہ ہے نہیں, تو گھر نیچے کے زمین کے گھر ہوتے ہیں, تو وہ ایک بڑے رقبے پہ پھیلا ہوا ہوتا ہے. تو اس لیے لوگوں کی کوشش ہوتی ہے کیونکہ ٹریولنگ بہت زیادہ ہو جائے تو وہ قریب ان کے گھر کے قریب کوئی کمیونٹی سینٹر یا مسجد یا ماسک یا مصلی میں کہیں نماز ہو رہی ہو تو وہ وہاں پہ شرکت کر لیں. اور بقرہ عید وغیرہ میں یہاں پر ویسے تو اسی طرح ہی ہوتا ہے کہ لوگ مطلب نماز وغیرہ کا سلسلہ رہتا ہے. اور قربانی کا اس طرح ہے کہ کچھ عربی جو لبنانی یا جو اس طرح کے لوگ ہیں وہ ان کے فارم ہاؤسز ہیں, وہاں پر وہ قربانی کا سلسلہ رکھتے ہیں جہاں پر لوگ جاتے ہیں اور عید کے دن قربانی کرتے ہیں اگر وہ کرنا چاہتے ہیں. ادروائز یہ ہے کہ لوگ بچر وغیرہ سے بھی کروا دیتے ہیں, جیسے کہ آپ نے کسی مسلمان بچر کو کہہ دیا کہ ہم آپ کو نام دے دیتے ہیں تو آپ ہماری نیابت میں قربانی کر دیجیے گا, اور پھر جو بھی اس کا گوشت وغیرہ ہو وہ ان کے پاس آپشن ہوتا ہے کہ آپ قربانی میں حصہ ڈال کے مطلب اوورسیز بھی وہ کر دیتے ہیں, یا پھر اگر آپ کو یہیں پر چاہیے تو وہ آپ کو گوشت وغیرہ یہیں پر ہی دے دیں گے, پھر آپ اپنے دوست احباب میں بھی ڈسٹریبیوٹ کر سکتے ہیں. یہ جتنے ہمارے اردو اسپیکنگ لوگ ہیں تو جو پاکستانی اور مطلب پارا چنار کے ہیں اور کوئٹہ ہزارہ کے لوگ مومنین ہیں, تو یہ مطلب نمازیں جہاں جہاں ہوئی تھیں اور جتنی میرے معلومات میں ہیں جو ہمارے شہر میلبرن وکٹوریہ میں, تو یہ میں نے آپ کو اسکیجول بھیجا ہے کہ یہاں تقریباً نماز عید ہوتی ہے.